الحمدلله چې دا خپل پیغمبر سره د زړه مینه وي کنه، نو هغه بیا د خپل پیغمبر بیا ادبي نه کوي، هغه ته بیا د بې علمۍ نسبت نه کوي، هغه ته بیا د انپړ نسبت نه کوي چې هغه پړه لیکه نو هغه په څه باندې پوهېده نو هغه د غلطۍ تصحیح نشو کولی. چې د خپل پیغمبر سره د زړه نه مینه وي نو د هغه صفات اهل سنت والجماعت بیا داسې ذکر کوي. ها بیا داسې ویلی شي ورته کېدی रसूलुल्लाह के बारे में लफ्ज यतीम आ जाए तो इमाम अहमद रजा का कलम जो है वो अपने आप से बाहर हो जाए कि बंदे हुजूर के बारे में हुजूर को यतीम कह दिया तो आला हजरत ने फरमाया इसको पता नहीं था मौलवी को, इसने क्या तकरीर की। हुजूर अक़दस कासिम मालिकुल अर्द रिकाबे उमम मोती मुनिम कुसुम कय्यम वली वाली अली आली काशिफुल कुरब राफे और रुतब मुईन काफी हफीज वाफी शफी शाफी अफ आफी गफूर जमील अजीज जलील वहाब गनी करीम अजीज खलीफा मुतलक हजरत रब मालिकुन नास